लबाडीती पिसाती जर धासे, तो लाख रुपया कमावतो पण तुझा काही कना वरो होटो धासा पण पतो लागेनी। याडी मर्यामा, सद्गुरु सेवा भाया, महान धर्मगुरु, सारी गोरूमा वजाळो पाडेवाळो, सारी गोरूना धर्मेरे वाटेना, भक्तीना, झाडी जंगलेती आज दिल्ली लगू ले जान बसारेवाळो सद्गुरु रामराव बापू, आज वोरे आशीर्वादेती, वोरे भक्ती आशीर्वादेरो एक फळ आपण ये याडी मर्यामा सेवा भायार गुडीम बेटे जको आज दिसारो छ। न तो आपण कत बेसते तेही आपलेन बी मालम छ। आज ये पवारेरो तांडो कतो सामकी याडीरो घराणेरो तांडो वेगो। सामकी याडी घराणे तांडो कतो, ओरो काही पवित्र कुळ र जना वो सेवा भायार घरे माई वो बी मोटो नाम कमाई जको छ। पण आपण बी ये तांडे माई से लोक, ये भगवानेरे वाटेम चालेवाळ, रामराव बापूर बोलेम चालेवाळ से आते बेटे जको से दीक्षा वा भगत से तांडे नायक, कारभारी, पुजारी, भगवान, एक वात छ, केती आवच की कौन कहता है भगवान आते नहीं, किसी मीरा की तरह बुलाते नहीं। कौन कहता है भगवान खाते नहीं, किसी भीलनी की तरह खिलाते नहीं। कौन कहता है भगवान ज्ञान देते नहीं, किसी अर्जुन की तरह लेते नहीं। आपण कचा भगवान आपल्यान का देईनी, पण वन लेरो, देरो इशे आपलेरे हाते माई छ। भगवान ज्ञान देन आवच, पण आपण कुणसे पदरे माई कुण हसाबेती लाचा, ये आपलेरे हाते माई छ। भगवान काचा का, का खाईनी आपले हातेरो। श्री राम भगवान जो भिलणी र जंगले माई कई दनेती भगवानेर वाट देखतू रोज तयारी, कतराक साल तयारी कर की मार भगवान आज आरो छ, आज आरो छ। ओसार फळ मार भगवानेन खाटे फळ लाग जाय, करतानी खा खान आदो फळ मेलती ती मीठो बोर, और मीठे बोर भगवान खादो छ। आज भक्ती चाय भगवानेन ऊच जागे प्रसन्न रच। ओरे सार गुरुर कृपाती आपलेरो जीवन धन्य वच। गुरु बिना आपलेरो जीवनेरो आधार इशे अधुरो रच। तो आपलेन शे गोरमाटीना तारेना भगवान सेवा भाया एक गुरु अवतार लेताणी रामराव बापूरे रूपेमा आताणी आपलेन शेना ज्ञान, ध्यान, भक्ती, एक विचार, एक वजाळो आपले माई दिनो। पण आपले काही काही लोकून आज बी लेता आय कोनी छ। आज बी घणा जाग देखाचा। आपण वो भगवानेन घरे माई दिवो बळारेचा। कोई कोई आता देवळे मान धोकच, कोई कधी कधी जान धोकच, कोई पोरा नावच। पण आपण ओत माथो टेकरेचा, भगवानेन मांगरेचा। पण भगवान काई केरोच, भगवान आपणेन काई विचार मांडोच, येन आजी आपण जीवनेम काई वतारे कोनीचा। ओरेसार आपणे लार आज बी पण वो चटपट चालच अन लारती से दोष भगवाने पे छोडते जावच। अरे मा, अतरा अतरा दन हनु देवेरी कीदो, मारो काई कोनी विदो। पण तू वो चालो जको कर जको वाटेनच कोनी चालो नी। तो तार लारेरो कु काई विया? आपण कर्म आचे करिया, विचार आचे सोच्या, आपण से एके जाग बेसिया, ए घरे दारेमा, ए मनक्यार जीवनेमा, जो ई आपणेरे ई होटो न मळेवाळो जीवन छ, ये जीवनेमा आपण काई काई वात करेर छ, काई काई वात करेर छेचा, येरो से आपण ध्यान रखाडी चाये। आपण से ये तांडेन आज जो जमानो छ, लोक चांदा पै आज जारे छ, कसे कसे शोध लगारे छ, तो दुसरे बालबच्चा शोध लगारे छ, तो आपणे बालबच्चा का बन सकेनी? आपणे बालबच्चान बी आपण बणाई चाये। ओरेसार बणच कना, वो घरेरो, वो नगरीरो, वो तांडेरो, वसो एक वातावरण तयार करणो लागच। वो तांडेमय, घरेमय बोली भाषा कशी रच, बोलणो चालणो कसो रच, वो तांडेम, वो घरेम दारू चायनी, वोम लबाडी चायनी, वोन केनी फसायरो चायनी, केरी निंदा करेरो चायनी, याडी बापेन पोसेरो चावच, एक गौ मातार सेवा करेरो चावच, धर्मेती चालेरो चावच, जना आपणेर बाल बच्चा आपणेर कुळेरो दिवो मोटो लगावच। ये वाता आपण से ध्यानेम रखाडी चाये। आपणेन ये से जो खराब चीजे छ, आबाल जो रवि नायक को, बापू हमार तांडेन तो रामराव बापू आयो कोनी, पण हमेन आचो आशीर्वाद हमार नगरीन रेणो। म तो आशीर्वाद देवाळा कोनी, पण मन एक भरोसो छ सेवा भाया पै, रामराव बापू पै, तम जर ये दी चार वातेन जर दूर रखाडे, आणि एक दी वातेन जर कन रखाडे, तो तमार नगरी ये जे काही अब असे झिगडी दिसारी छ, ये से वडताणी छ जा काही शेर घर महल बन जायवाळा छ एकदम। ओन काही काही लागिय। ये घरेमय दारू शिंदी कोनी पिणो लागिय। ये से खराब वाते छोडणो लागिय, बाल बच्चान आचो शिकाणो लागिय। बाल बच्चान आपणे धर्मे संस्कृती वातेम रखाणो लागिय। से घर घर तमेन भक्तिरो दीक्षारो व्रत रखाणो लागिय। मंगळवार मंगळवार आपण आई भायारो भोग लगाणो, पाच भजन बोलणो, कुणसो भी काम करे जायेर आंग रोज प्रभाती आता देवे कन मातो टेकन आपणे कामेन जाणो, तो आपणेन आव जे विघ्न रच, आव जे संकट रच, जो काळ रच, ते भगवाने कन मातो टेकन ओरो मुंडो देखन जर गे तो आपणे काळ दूर धासच। ते वात आज म तमेन केजारो छु, ये वातेन तम ध्यान रखाडियो, तो तमार मनेर इच्छा, तमार बाल बच्चा, ये चीजा काही पूरे जिल्लाम तेलंगानाम नाम कमायेवाळा वेजाय। अतरी वात तमेन कती पिसा सार भटकणो कोनी लागिय। आचो बाल बच्चान शिकाव, कोई बाई मनक्या शिंदी न पिणो, तो शिंदी पियेती बाई मनक्या काही रच, घरे लक्ष्मी रच, उ लक्ष्मी जना खराब वाटेन जावच, जना उ एक राक्षसणीरो अवतार वे जावच। तर आपण लोई पियेवाळा बाल बच्चा क बाल बच्चान आचो धर्म शिकायेवाळा, की धर्म शिकायेरो कार्य करी चाये। बाल बच्चार ई असे खराब काम करताणी आपण घरेन डुबायरो काम न करी चाय। मंगळवार मंगळवार बाई मग उपास पकडणो से। आपण रोज याडी आई भायार नामेर दिवो लगाणो, घरेमा हलाली बोटी, मुसलमाने हातेर बोटी न लाणो, कुकडी न पोसणो, असे खराब वाता आपण न करणो। आपणेरो तमारो जो ई नगरीमा ते जो भक्ती मार्गेन चालेवाळा तमार बाल बच्चा छ, इंदूर वाटेती तमार नगरीमा आवजे संकट से दबरे छ, नाहीतर तो ये जे वाट आजी छुटगी तो आजी से हाहाकार मच जायवाळो छ। से हाहाकार मत मचे दो। तमार बाल बच्चा आजी रेगे जकोण भी लोग से आपण धर्मेती चाली चाय, से आंग ले जायवाळ तमारे असे सरपंच श्री लोग एना आंग आचो वाट बताई चाय, नाहीतर तो म सरपंच बणगो, म मोटो बणगो, पिसावाळो हेगो करन को तो जमेनी। देवे कन असो, ये मर्यामा कन अस शक्ती छ, उ राईरो पर्वत बणाव छ, आणि पर्वतेर राई बणान छोड द छ। ये से वात आपण ध्यानेम ले चाय। लारेर पीढीमा काई वात चलेगी जकोण चलेगी, आपणेन कोई बोले चाले न समझेवाळा र कोनी। अब ये नवीन पीढीमा आपण से शिक्षण शिकणो, एज्युकेशन लेणो, हा, वो एज्युकेशने सही, शिक्षणे सही छेचा काई, आजेर आंगेर पीढी आंग जायवाळ छेचा। आपण कतराई धंदो पाणी तो कर्या, धंदो पाणी तो करणो लागच। तो जुने काळेम केमेले छ, उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी। म्हणजे शेती उत्तम वाव खेतारी करणो, मध्यम मिडलेमा धंदो करणो, अन शेती हेटेर नोकरी करणो। एक काळ असोच आयवाळो छ होतो की त्याचा काही खेतारी न शेती मोठ वात आयवाळ छ। आज तम देखरे छो, तेलंगणामा देखरो छु, एक एक गुंठा जमीन लाखो करोडो रुपयामा जारी छ। कोई जमी मत वेचो, जमी वेचे छोड़ो, वो जमीमा तमार पेट पोसायवाळो छ। बाकी कती पेट पोसाय दुसरे कन नौकर रेताणी आपण काही बणावा कोनी। वो जमीन मालक चार गावडी पोसे तो तमेन कवडाई मोटो काळ जर आ जाय, तो छेचा काही काळेम सकाळ सेवा भाया तमार करता केवाळो छ। आतरी वात कूचू, अन मत दी शब्द आता जो रवि नायक मन बोलेन दिनो, मग धन्यवाद।